भैया आवे के कि जाई के सर्च करो इंस्टा यूट्यूब हो हम मिलियन पे मिलियन आवता व्यूज हो कि रउवे कृपा से भइल पानी मशहूर हो कि बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो बनावे नी बहुत हो जाए वाह 4 लाइन रहुआ खातिर कहे बा कि आप ही शान है आप ही जान है कि आप ही शान है आप ही जान है और जहां से आपसे फूल खिलते हैं दोस्तों उसी सरजमी का नाम हिंदुस्तान है। एक बार अपना खातिर जोरदार ताली बजाइए वाह। और देखिए हमने की जब वीडियो वायरल भइल है भाई के लौड़ा सुर करके तो लोग बहुत आपत्ति कही कि तू सनातन धर्म का अपमान करत रह। हम कहनी तू सनातन अपने आप के कहत रह। एक बार यूट्यूब खोल और ऊपर लिखल लौड़ा सुरवद 1.5 घंटा के एपिसोड बा। हम सनातन के मजाक हम खुद सनातनी है सनातन के मजाक नहीं खे तो वह एपिसोड खोला रामायण में बाई ठीक बा लेकिन दोस्त भाईवन का नहीं बा भाई कुछ और आनंदों में लिखल जाला नौवा में यही से तो वायरल हो गई। आज जब ये वायरल भाई तो जितना यूट्यूब वाले हमारे भैया वाले सबके बता दी 12 दिन में 700 मिलियन व्यूज रहे और सब आप लोग का आशीर्वाद आप लोग का आशीर्वाद रहे और बहुत जल्दी हम अनाउंस करतनी कि कुछ हम नया प्रोजेक्ट लौड़ा सुर के लेके आ रहल बानी। बहुत बड़ा प्रोजेक्ट बा पूरा सावन पूरा हल्का मची जाएगा पूरा नवरात्रि में रहे पूरा प्रयास करतनी आप लोग सपोर्ट करी और भर भर के प्यार आशीर्वाद दी पंकज भगत आईडी के वाह दिल से धन्यवाद बाटे बड़े भैया जगत जायसवाल जी के और जगत भैया ना भुलाया भगत ना आवो अच्छा जगत भगत वाह बहुत सुंदर संयोग। देखिए हमने की जोन गाना वायरल भइल है वही से रही भैया भैया आवे के कि जाई के सर्च करो इंस्टा यूट्यूब हो हम मिलियन पे मिलियन आवता व्यूज हो कि रउवे कृपा से भइल पानी मशहूर हो कि बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो बनावे नी भैया कहे का भाई गाना के दुर्भाग्य बताओ तनी आप लोग इतना प्यार आशीर्वाद दिए गाना के कि स्ट्राइक मार के चैनल और गाना दोनों उड़वा दिया गए। वाह ये गाना जब आइल तो हमने के नया चैनल बनौली के हमने के नया चैनल बनौली के 15 तारीख के और गाना 2 दिन में तकरीबन 2 लाख रहे। हम सिंगर तो है ना आए जे कॉमेडियन है और जिंदगी में पहला गाना पब्लिक के दबाव में गई कि भाई गादा और गई और पहले ही चैनल की स्ट्राइक मरवा के और गाना उड़वा दिया गई। खैर कोनो बात ना लेकिन आज भी यूट्यूब पे जिंदा बा बन के लौड़ा सुर गाना का टाइटल बा तो बा कहक बा कि बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो बनावे नी कॉमेडी जाई के सर्च करो इंस्टा यूट्यूब हो मिलियन पे मिलियन आवता व्यूज हो भैया कहक बा अरे हमारी असुर लोग से आई है। हेलो पुनीता प्रिय वाह आई पुनीता प्रिया जी क्या चाह रही हो मेरा एक गाना गाई हो क्या चाह रही हो इधर देखिए यहाँ के संगे गाना रहे हेलो एक्सक्यूज मी डार्लिंग इधर आओ बहुत हो जाएगा। असुर लोग साइल बने मैं करेक्टर में मैं माफी चाहता हूँ। मैं धरती लोग से हूँ असुर लोग से क्या मैं सनातनी हूँ धरती लोग से धरती लोग उधर मैं ही जी। कुकिंग करता हूँ जो धरती लोग से जाता है सब कुकिंग मैं ही करता हूँ। यहाँ के साथ है हमारे को बहुत ही अच्छा गाना आइल बा ना जी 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 और गाना बताइए सौतीन के चक्कर में भइल बा सौतीन के चक्कर में भइल बा असुर जी आप सब ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। देखी भ्राताश्री एक सैमसंग गुरु कर का फोन हवा आप हो गई बा और जेकर गिरल हो के प्लीज भाई स्टेज पे आके ले ले भाई तो यहाँ के लेके चल जाए लौड़ा सुर नहीं तो असुर लोग चल जाए ईमानदारी से आके ले लो
नहीं तो वैसे मोबाइल हमारो कम भी फोन करवा सुन लग हेलो असुर लोग से फोन करिए क्या तुम जा रहे आ रहे दे दीजिए वाह काहे ऋषि आ रही हैं वाह बहुत सुंदर देखी जितना हमने के गाना रैपली तो फिर जाई कि सवतीन के चक्कर में भइल बा असुर ये रहे ना वाह कहे के बात देखो पहली रही कि बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा सुर हो बनावे भैया कैमरा वाला भाई लो भाई वाह अरे वाह कैमरा वाला जितना भैया बना सबके खातिर कहे के बा कि हर बात सबके बतावल मत करो भैया बताओ लो वीडियो वायरल हो जाला कि हर बात सबके बतावल मत करो हर आंसू आंख में ले आवल मत करो कि हमार माता बहन जितना बाड़े सब खातिर बाटे कि हर बात सबके बतावल मत करो हर आंसू आंख में ले आवल मत करो कि लोग मुट्ठी में नमक लेके चलता भैया हमार कि लोग मुट्ठी में नमक लेके चलता हर जख्म सबके दिखावल मत करो वाह कि बनावे नी कॉमेडी भैया भाई का कहे के बाटे ये आज हमने की जोड़ी हमके लगता बचपन से बाटे बचपने से पढ़नी के बचपने से ही जलबानी के और लगाता प्रभु के ईश्वर रही तो संग में जाएंगे ना संग में अब भाई का कहे के बात कि दुनिया देखी हमन के यारी प्रीत प्रेम दिलदारी हो नहीं असो नहीं के रंग में डूबल बटे उमरिया सारी हो दुनिया देखी हमन के यारी प्रीत प्रेम दिलदारी हो नहीं असो नहीं के रंग में डूबल बटे उमरिया सारी हो भैया कि लोग रूप देखेला हम दिल देखेली ये देखो पूरा बतिया देखो ये देखो पूरा बात सुनो तो देखा दुर्घटना के 3 कार्य बेफिक्री सुस्ती अधूरा ज्ञान ये अधूरा ज्ञान पूरा बात सुनो कि लोग रूप देखेला हम दिल देखेली कि लोग सपना देखेला हम हकीकत देखेली कि लोग रूप देखेला हम दिल देखेली लोग सपना देखेला हम हकीकत देखेली कि लोग दुनिया में दोस्त देखेला भाई हमार कि लोग दुनिया में दोस्त देखेला हम दोस्तवन में दुनिया देखेली कि बनावे नी कॉमेडी बन के लौड़ा दूर हो बनावे बन के लौड़ा दूर हो बनावे भाई लो सोचतो तो वैसे के गाना घुमा फिरा का होता हमने की ये से पहचान बाटे भाई जिंदगी का पहला गाना बा और एक बाद हम तो